संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। मैं हरव मालती निषाद अउ आप सबके स्वागत हे मोर यूट्यूब चैनल मालती निषाद सीजी में। तो संगवारी हो, आज हरे रविवार अउ हे एकदम बिहना बिहना के बेरा, तो बहुत अच्छा माहौल हे संगवारी हो। अउ बिहना बिहना ले नमो के चलत हे रोवई। आवा मैं देखात हव ओला। अउ ना एती एकदम मस्त सूर्य नारायण उगे हे संगवारी हो, बहुत अच्छा माहौल हे एकदम सुबह सुबह वाला हरे, 6 बजे हे अभी। अउ एती देखो ये लइका उदबिरिस करत हे, कहाँ हे रे? ये दे गंगामली टोरे बर, गंगामली टोरे बर सुबह सुबह ले उठ के गंगामली टोरहूँ कहिके परेशान करत हावे अउ डंगनी बना के, तो सुबह ले उठ के चालू हो जाथे संगवारी हो। बना डंगनी बना। आ, मम्मी पापा नहीं डोकरी। अरे, ये कैसे काली माता बन गए यार। संगवारी हो, ये लइका बिहना बिहना डंगनी बनावत गंगा। अरे, काली माता बन गए हे संगवारी हो, पूरा पुलिस। ओ देखो संगवारी हो, सूर्य सुबह पहली पहली किरण, सुबह की पहली किरणों में, ओ, सुबह की पहली किरणों में शिव का रूप समाया। भोर भये जिसने भक्ति की, उसने सब कुछ पाया। भोले बाबा तेरी जय हो, भोले बाबा तेरी जय हो। तो संगवारी हो, इही डहान ले सूर्य उगथे अउ इही डहान हेवे हमर गांव के मंदिर। बहुत अच्छा माहौल रहिथे संगवारी हो सुबह सुबह, लेकिन आज कुछ कारण से पता नहीं काबर नहीं बजत रेडिया। आज काबर रेडिया नहीं बजत रे? आन दिन तो बजे, रेडिया बजथे ना, बहुत अच्छा माहौल लगथे। मतलब सुबह सुबह ही एकदम शांत वाला जो रथे ना, एक भक्तिमयी माहौल, वो हो जाथे। तो बहुत अच्छा लगथे सुबह सुबह, एकदम मस्त हुए हावे। ये अभी सुत उठ के आहे, मुंह नहीं धोस नहीं? नहीं धोहस रे? धोए असन बिल्कुल नहीं दिखत हस। का प्रमाण है? प्रमाण बताओ मुझे। एकदम फुनगी में खड़े हो गए है बस। चल, जय जय जोहार संगवारी हो बोल। काय करत हस संगवारी? काय करत हस? ए, कैसे टोरबे तहां ले बताओ, मैं तेहेच नहीं बना हस टोरे के। देख रहा बना, चला बनाबो हम। एकदम फुनगी में खड़े होले हे, अउ उहे डंगनी बनावत हे। एकदम उतलइन हेवे संगवारी हो, नाने चन हे अउ वो ले। ए, वो पानी बबे, हाथ दे मां। चला बेटी। बहुत खखवा हे संगवारी हो, एक अक्कन में खखवा जाथे अउ बिहना बिहना रोए के चालू कर दे रहिसे, पोंगा बाज गे रहिसे एकर। का? करे करा? अच्छा, गरवा ढीलना हे संगवारी हो, त हमन ला बइला मत भागे कहिके रास्ता में खड़े होना हे। गो जोर से चिल्ला तो, एक बार और चिल्लाना। ए देखो, राउत आगे संगवारी हो, इसने चिल्लाथे तहन गरवा ढीलथन हमन ह। हाँ, बिहिनिया चले बिचारा मन ह 5 बजे के उठे रहत होही संगवारी हो, 4 बजे के, अउ आ जथे। या कैसे लहुट के जाथे या? ये चुचरू, लहुट के जात तुहर बछरू, खेद, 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 खेद ना रे। छा। एती भाग जाई ट्रा, अरे फांस गड़त हे मा बड़। संगवारी हो, एती भुनू के चलत हे सुबह सुबह ले बेंजो बजई, तो मैं चुप्पे चुप देखात हूँ। अगर मान ले कैमरा ला मैं ओकर पास लेगहूँ ना, तो ओह बंद कर दिही अपन बजई ला, तो चुप्पे चाप में लेगत हूँ ओकर कर कैमरा ला। चलो, सुन सकत हव आप मन ह। संगवारी हो, अपन कमेंट करके बताहू का गाना बजाइस हे तेला। हाँ, एती जलावत हे। देख सकत हो संगवारी हो, माटी तेल देना बंद हो गे हावे, त कोई भी झिल्ली विल्ली लइका मन खऊ खाए रथे, तेला बीन के लाथन अउ जलाथन ना वो। जय जोहार या। जय जोहार। ए देखो, बहुत लेत देन जलथे संगवारी हो। ई चाय गरम करत हन संगवारी हो, ए दे चाय पी लेथन, तब थोड़ा फ्रेश लगही। सुत के उठबे त चाय जरूरी रथे। ओती भुनू के चलत हे मन झूमे। भुनू, भुनू, मन झूमे फिर से बजा तो। ए भुनू, मन झूमे बजा न फिर से। मन झूमे चलत हे, ध्यान से सुनो। मोरे मयारू ले चल ना मोला संग मा तैं, डोला बैठा के अपन अंगना रे। चलत हे। अइसे लागे रे, निशा चढ़ गे रे, तन मन मा। ओती चलत हे। थोड़ा थोड़ा आत होही संगवारी हो, काबर कि वो मैं रसोई में। तो अइसने चलथे सुबह कन, ओकर बजई चलथे, त मोर गवई पूरा सब झन परेशान हो जाथे। संगवारी हो, आज दूध चाय हे, काबर कि पड़ोसिन मौसी घर दूध दे रिहिस संगवारी हो, तो आज दूध चाय बनत हे। वैसे दूध हमर घर होय नहीं, उबल गे हाबे, माँ देखत नहीं रहिस हे, जकही हे ए दे पूरा। संगवारी हो, अभी गुनगुन नोनी के पेट सेकाई चलत देख सकत हो, सुत के उठ गे हावे। एती माँ ह सेकत हे, अउ एती ना भाभी ह बनावत हे, आज कुछ नया ट्राई करके देखत हे। ती का पियत हस री? पानी पीथे, चाय पीथे? पानी पियत हे। ए, हाय, थुई, थुई, थुई। सॉरी बेटा, सॉरी, सॉरी, सॉरी रे, सॉरी लल्ली। देखत नहीं रहे बाबू। अउ एती ना देखो, कहा रे बंदी भाजी ला घसत हे, ओकर बाद एकर चीला बना के रांधी ना मही में। अरे हो, आप मन बहुत झन मन में देखे हो, कोई कोई भाई बहिनी ऐसे हे जेन मन कमेंट करथे कि तोर कुछ बुता काम नहीं रहाय का करके। तो चलो माँ के मुँह सुनथव संगवारी हो, हम आमे ठेलहा रहिथव या। आई? ठेलहा रहिथव। आ ना, आ ना, बता न, मैं का का बुता करथव तेला बताबे आ। बता तो मैं का का करथव तेला। माँ के जुबानी सुनो संगवारी हो, मैं का का बुता करथव, का का करथव? बर्तन मांजथस। ठेलहा रहिथव वो, ठेलहा रहिथव। हाँ, ठेलहा रहिथे। एकदम ठेलहा रहिथव, मैं कुछु नहीं करंव संगवारी हो, नहीं आय मोला कुछु नहीं आय। बुता काम करे नहीं आय। ऐसे नहीं है, दिन भर मोबाइल, दिन भर ठेलहा रहिथव। तो संगवारी हो, ऐसे बात नहीं है कि मैं वीडियो बनाथंव, ओकर मतलब मैं कुछ नहीं करंव। का का करथव बता या? बने बर्तन बता। मांजथस, पानी भरथस, पोछा लगाथस। हाँ, अउ? कपड़ा उन्हा ल कांच लेथस, सिल लेथस, हाँ। तो स्कूल जाथस। स्कूल ले आके कहाँ जाथव? स्कूल ले आके रामायण उम चल देथस। हाँ, ऐसे तो तब ठेलहा च नहीं रहत। मोर महतारी के भाखा ल सुन लो संगवारी हो, मोर महतारी के जुबानी सुन लो कि मैं का का करथव तेला। आप मन ऐसे समझथव कि मैं, हाँ, वीडियो बनाथव, मतलब मैं कुछ नहीं करंव, ऐसे नहीं है संगवारी हो। वीडियो बनात बनात करथव मैं कुछ भी काम ला, थोड़ा लेट से करथव लेकिन करथव, काबर कि वीडियो बनाबे तो थोड़ा समय देल लगथे। अउ चलो आज के साग ला आप मन ला दिखाऊं संगवारी हो कि कैसे कैसे बनाबो आज के साग ला, काबर कि आज थोड़ा नया साग बनत हे। वो आज भी हमर प्रोग्राम है संगवारी हो, हो सकथे तो वो सेकंड पार्ट में आही, काबर कि ये वाला वीडियो बहुत ज्यादा लंबा हो जी ना, तो सेकंड पार्ट में आही। अउ चलो मैं तेल ढालत हूँ। चलो संगवारी हो, बर्तन आधा अधूरा मजा। ओ दे, ओला घसत संगवारी हो भाभी हा। ओकर बाद ओला ना चीला बनाही, कैसे चीला बनाही तेला आप मन ला दिखाबो। तो जूम करके बना, मतलब जूम नहीं, तीर में लेके। जूम मत करबे, वीडियो फट जाती। ये रख दे। खाना। तो संगवारी हो, ये देखो बंधी भाजी अउ बेसन के चीला, ओकर बाद एला साग रांधी संगवारी हो। कई दिखत, अंडा रोल टाइप दिखत हे, पीला पीला मस्त जर जही। ये देख ठन अउ सेका गे हवे संगवारी हो, एला भाभी बनात हे। मोर बर्तन मंजा गे, मस्त मही म रांधी तइसे लागत हे एला। वाव। गाली देथे दुकान वाला। ओला का हाथ में टोर के डार देना, काला कांड़थस। ना जान जा। बड़े बड़े होवत हे। अभी भी बड़े होत। ये तो ये मोला काल मारथस रे हगरी। का बनात हस रे? नहीं रे। का रोटी? हैं? का रोटी? खा ले रे, मजा नहीं। पराठा। खा ले रे। चालू नहीं होता जी, कैसे चली? हाँ, चलो। चलो, चंद्र, चलो, चलो। पहले लागी। अरे यार भाई। अरे, बंद मत करे। बंद करो। हमने वीडियो बनाओ। उड़ान कर। गेला साइड पेलत बेचारा। भाई। या भैया, पहले, पहले, पहले। संगवारी हो, आगे का का होइस हे ओला जाने बर आप मन ह बने रहव हमर चैनल में, काबर कि आगे के जो वीडियो हे ओहा आप मन ला दूसरा भाग में देखे बर मिलही, काबर कि वीडियो बहुत ज़्यादा लंबा होवत हे, तो ओला दूसरा भाग में डालबो संगवारी हो। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़। ए वीडियो आप मन ला कैसे लगिस हे तेला आप मन कमेंट करके जरूर बताओ।